आहा जय जय प्रभु हे तीन बंधु करुणा सागर करुणा सिंधु करुणा सागर करुणा सिंधु बोल बेटा करुणा सागर करुणा कर करुणा सागर करुणा कर तुम्ब पाद तले चित मोहर मोठरे सुदया कर आहा तुम्ब दया हेले प्रकाश करिबी तुम ग्रंथ समाचार दीन बंधु तुम ग्रंथ समाचार सखा ताहेले कृष्ण जन्म विवरण जीवा आहा एक दिन कर नारद मुनि मथुरा राज्य प्रवेशिले पुणी मथुरा राज्य प्रवेशिले पुणी बोल बेटा चकित देखी कंस महाराजा चकित देखी कंस महाराजा आसन देई पादा कले पूजा पूछे इंदुमती वर्ष आहा स्वर्ग मत्यतिनी भुवन जिणिली गीत गाइले होबो नाही सखा गीतर भाव अर्थ दरकार सखा एक दिन करे नारद मुनि मथुरा राज्य प्रवेशिले पुणी जेंता के हमर चिकली बहाल ग्रामरी मातृतुल्य पितृतुल्य आबालक ज्येष्ठ वृद्ध वनिता एवं कुनी कुनी छोट छोट भाई भौणी लक्ष लक्ष दिन निद्रा को तेजिया करी सही शीतल षष्ठी महोत्सव रे समस्त योगदान दे करी सखा एही दंड नृत्य उपभोग करूछन तो एही पुरी जनता लोक बसी छन सही पुरी गुटे चिकली बहाल जनता गुटे गाय द्वापर जो गोटे गाँ थिला मथुरा बोली गोटे राज्य थिला मथुरा राज्यर राजा हेले महाद्री पुरबलशाली विजयी कंस कंस जेते बेले नारद महर्षि को देखिदेली नारद महर्षि को करपत्र जोड़ी का बोलुछन हे नारद महर्षि तुम्हें सिंहासने विराजमान करो नारद महर्षि तो मद पीबे जे केन पीबो बियर पीबो नारद महर्षि को बसई देले कंस सिंहासन रे आउ करपत्र जोड़ी करी सही इंदुमती शिष्य का बोलुछन हे नारद महर्षि मु स्वर्ग मध्य पाताल तिनी भुवंडिनी सालिरो कहा ठाने मोर मृत्यु हेबा किए मते मारी पारबा मोर मृत्युर भेद टिके कह महामुनि बोलुछन आहा स्वर्ग मध्य तिनी भुवन जिणिले कहा ठारे मृत्यु अछि कहा ठारे मृत्यु अछि हे नारद कह मोर मृत्यु भेद कह मोर मृत्यु भेद हे नारद आरसीबी फ्रेंड कुंटू एवं प्रद्युम्न कलार सम्मान रखी सखा राधा पुड़िया भलिया कलार सम्मान रखी राधा पुड़िया भलियाटा एवं केते गोटी भारत मुद्रा प्रदान करछन तांकर दुख जे सुख प्राप्त होलम निकबार मां रणघंटा दक्षिण काली छत्रबाबती भुलको गुरु दंड देवा देवी तांको सर्व परिवार को छत्र ढांग के थांत बोलम देखबार हेटा भी हरि हरि बोल तांकर क्रिकेट टीम आके बडू बोलम देखबार हेटा भी हरि बोल सत कथा बोल
तो जेते बेला नारद महर्षि के कंस पचारि देली पचारुछ कि हे महर्षि मोर मृत्यु भेद केन ठारे अछि किए मते मारी परबा कहा ठाने मुई मरमी मरमी मोर मृत्यु कथा टिके कहि दियो जेहेतु तुमे स्वर्ग मत्य पाताल तीन भुवन रो बारता जानि छो का जानी छे तो ई कथा का सुनि करी नारद महर्षि काना कहले सखा काना कहले हो अल्प हसी देले आर का बोलुछन आहाता सुनी बोलंती महामुनि भल कथा गुटे पुछिलु पुणी ओहो भला कथा गोटे पुछिलु पुणी बोल बेटा तोहरी भणजा देव कि सुतन ओहरी भण जा देव की सुत तोहरी भणजा देव कि सुतन भणजा हस्तरे मरिबु तू तो सावधान हुआ तुही अष्टगर बजाए विनाशी पारिले तो नारद महर्षि का बोली हे कंसराजन तुमर भौणीर ना हैला देवकी देवकीर अष्टम संतान जे कि तुमर भंजा मान्य हेबा तार बिना एही धरा पृष्ठ संसार रे केही आउ मारबार लोक नहीं बोले सब नहीं बोलुछ जदि देवकीर 8टा संतान जाय तुमे मारी पारबो ताहेले केही भी आउ तुमको मारबार लोक नहीं न बोले तो ई कथा सुनि करी कंस राजा काना कले काना कहले हो हे महर्षि जान त्रिपुरा विजयी कंस पुणी एक शिशुर भय असंभव असंभव नारद जेते बेले कंस राजा हसी देले काली गुटे शिशु जन्म हेबा पुणी जानाम त्रिपुरा विजयी कंस कंस को मारी देबा मारी देबा असंभव कथा कहूछ महामुनि बोली जेते बेले असंभव कथा बोली दिछन नारद महर्षि का बोली मुई केबे भी मीच कथा नहीं कहे कंस देवकीर अष्टम संतान हस्तरेखा तुमर मृत्यु अछि बोली अच्छे बोलुछ ह सखा आहा अष्टगर्भ जाए विनाशी पारिले कहा को तो नाही भय कहा को तो नाही भय तेरा जन मन कर्ण देई सुण मन कर्ण देई सुण कृष्ण जन्म सखा हो तो जेते बेले नारद महर्षि कहली मुई मीच कथा नहीं कहे कंस कौन सा मुई सत कथा कहूछे बोली तो कंस राजा टिके चिंता कले क्या बोली जदि नारद महर्षि बाणी रे जदि किछि गुटे रहस्य अछि अच्छे बेले बोली काना कले काना कहले हो क्रोधरे जर जर हेई गले कंस आहा ता सुनी क्रोध कंस सुर निर्माणीला एक पत्थर घर ओहो निर्माणीला एक पत्थर घर बोल बेटा देवकी वसुदेव बंदी कला देवकी वसुदेव बंदी कला षष्ठ गर्भ जाए ना सकला ताहा देखी भगवान सखा हो ई नारद महर्षि ठारू से कथा सुनी करी कंस राजा रागी गले सैन्य बल माननकु आदेश देले आदेश देले जेते बेला पत्थरर गुटे बंदी गृहटा निर्माण कले बंदी गृह देवकी आ वसुदेवंकु द्वादश सिंकुली रे बांधी देले बांधी देले आउ सेठारू काना हला काना हला टिके बट्टा टिके सांटा टिके बट्टा मिसी मिसी करी जिमा तमर सांटा टिके धर सखा तो देवकी आ वसुदेव कंस राजा बंदी घरे बांधी करी रही छन तो किपरि भाबरे आहा अति दुखर ए कहानी हो सुनो हे सभाजन गोटी गोटी करी पुत्र को देवकी कले जन्म देवकी हस्तरु पुत्र को कंस छड़ाई नेला दर्पण शिला रे नेइनो पुत्र को कचाड़िला
ନନ୍ଦୀ ଗୃହରେ ରହିକରି ପ୍ରଥମ ଗର୍ଭବାସ ଯେତେବେଳେ ଦେବକୀ ମାତା ହୋଇଥିଲେ ତ ଛୁଆଟେ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ କଲେ ସଖା କଂସ ରାଜା ଆସିକରି ସେହି ଛୁଆଙ୍କୁ ଦେବକୀ ହସ୍ତରୁ ଛଡ଼େଇ ଆଣିକରି ଗୋଟେ ଦର୍ପଣ ଶିଳା ପଥରରେ ସେହି ଛୁଆ ମାନଙ୍କୁ କାଚିଡ଼ି ଦଉଛନ୍ କଂସ। ତ ଇନେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଆ ଛୁଆ ଲୋକ ଯେତେବେଳେ ଦେବକୀ ମା ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଛୁଆ ଜନ୍ମ କରୁଥିଲା ବୋଇଲେ ଜନ୍ମ କଲେ ସଖା କଂସ ଛୁଆ ଲୋକ ହୁଏ ତ ହାତେ ଚିପି ବି ତ ଦେଇ ପାରିथा କୁକୁରା ଚିଆ ଚିପଲା ବାରି ଚିପି ବି ଦେଇଥିତା ଉଚକି ବି ଦେଇ ପାରିଥିତେ ସଖା ଅଗ୍ନିରେ ପୋଡ଼ି ବି ଦେଇ ପାରିଥିତେ ସବୁ ଯେ ପ୍ରକାର କରିଥିଲେ ହେ ପ୍ରକାର ମାରି ଦେଇ ପାରିଥିତା ଯେ ଦର୍ପଣ ଶିଲା କେ ଥିଲା ଯେ ଦେବକୀ ଛ ଛଟା କୁମର କେ ଖୋଉଥିଲା ଦର୍ପଣ ଶିଳାରେ ଛ ଛଟା କୁମର କେ କାଚିଡ଼ି ଥିଲେ ସଖା। তো দর্পণ শিলা কিয়ে জানিছ আজ্ঞা পূর্ব জন্মে কংস আসুর কালনে মিজে থিলা চামুন্ডা দেবী কু সে বিণ সে হুবর মাগিলা কামনা পূর্ণ কর গো মাগ চামুন্ডা দেবী দ্বাপর যুগরে মথুরা পুরে জনম হেবি দ্বাপর যুগরে মথুরা পুরে হেবি জনম কংস হেব মো নাম দেবকীর ছড় কুমর মু দেবী বলিদান। हे मोर श्रोता बंद हे मोर भग्निकल्पा माँ माने हे मोर मातृकल्पा माँ माने एटा हला कृष्ण जन्म चरित्र तो सखा हो तो जेते बेले देवकी माँ गुटे गुटे संतान को जन्म करथिले कंस कांति लगी मारी थिले तो कंस राजन पूर्व जन्म रे थिले कालनेमी दत्य माने कालनेमी दानव जे कि रावणंकर मामू हेले कालनेमी दत्य से माने प्रभावदीर नदीर निकटे जाई करी घोर चामुंडा देवी को घोर तपस्या कले सखा तो जेतेबेला चामुंडा देवी को प्रसन्न करी देले आज्ञा प्रभावदीर नदीर निकटे सहस्र वर्ष कालनेमी खटे कौपना प्रवता चामुंडा थिला उभय सही बर जंचिला तेणु से द्वापर दर्पण शिला तो सही चामुंडा देवी द्वापर जुगरे दर्पण शिला रूपे जन्म हेले कालनेमी दत्त द्वापर जुगरे कंस रूपे जन्म हेइथिले आउ सही कंस काना करथिले सही सेति लागि सही दर्पण शिला रे देवकींकर छ छटा कुमर के काचिड़ी थिले सखा पूर्वर साप्य थिला बोलो होय सखा तो जेते बेले देवकींकर छटा कुमर मरी गले आज्ञा प्रभावदीर नदीर निकटे सहस्र वर्ष कालनेमी खटे कौपुना प्रवता चामुंडा थिला उहा है सही बर जंचिला तेणु से द्वापर दर्पण शिला देवकीर छड़ कुमर खाई सुन साधु साई शून्य मार्ग उड़ी गला श्रुत जन शून्य मार्ग उड़ी गला देवकीर छड़ खुमर विनाश हेले सखा कंसर हाथ रे तो जेते बेला छटा खुमर मरी गले एबे आसी गला काना सप्तम नंबर गर्भ सखा आ देवकीर दुख कसन प्रभु सही न पारी देवकी को गर्भ मागिले जाई हल धारी अति जत्ने मते माता गो गर्भे दियो गो स्थान दुष्ट कंस को मारिबु मो नाम बलराम
तो देवकीर दुख कषण प्रभु नारायण सही नहीं पारले नहीं पारले सत कथा सखा हाँ हाँ कली जुगे जदि गोटे माँ गोटे छुआ गोटे जन्म कले हाँ हाँ छुआ जदि मरीगला ओए मांकर हृदय फाटी जाऊे देवकीर छटा कुमार के कंसा मारिदेले मांकर हृदय रे काना बीतीथिबा सखा ए बाहे छुआर कथा छाड़ा कली जुगा कहार कुतरा को देखे नहीं पारुनी जानबार जे केते केंता केंता कथा कहि देबे बोला सकाल नु संध्या से तो देवकीर दुख कषण सही नहीं पारले सखा आ स्वयं निदा विष्णु नारायण आसिकरी स्वप्न रे का बोले क्या बोले कि हे माता गर्भरे स्थान दियो बोले तो नारायण जगह रे किए जाइथिले ये हो बलराम हलधर कहिले बलराम सप्तम गर्भरे रहिले देवकींकर सप्तम गर्भरे रहिथिले बलराम बलराम कैरु गुरु चतुर गुरु एवं विद्याधर गुरु कलार सम्मान रखी 100 कोटी भारत मुद्रा प्रदान करिछन जेंटा कि सेमाने गुटे कलाकार सखा तांकर दुख जी सुख प्राप्त हो बंदे कबार हरि हरि बोल प्रेम से कबार बेटा भी हरि बोल शिव तांडव नृत्य हाँ बापा आपण माने ध्यान मग्न देकरी बसंतु वेटिंग ती रहो टिके शांति श्रृंखला टिके रक्षा करंतु सबु जीवा आज तांडव नृत्य शिव केंता नाची थिले केंता डिबी डिबी बजी थिले सबु किछि जीवा बापा अपेक्षा करो आ सखा जेहेतु शिव पार्वतींकर विवाह उपलक्षे इस्यु आज शिव पार्वतींकर मध्य सही विवाह चरित्र जीवा जीवा सखा कलार समारोह की 100 कोटी भारत मुद्रा प्रदान करिछन आसीगला देवदेव महादेवंकर गोटे श्लोक केंता बदले जीवा हे जटाजट मंडित चंद्र चूड़वदनम संबुरी सपस्वती सान चंद्रशेखर भूतिस्य गिरिपिनाक त्रिशूलम धूतगणम सीतिगणम मामदेव बिरुवाक्य तलोचनम गंगाधरी संबुरारी हर देवंकर देव हेले महादेव बोला शिव पार्वती सही गुरु मानंको छत्र छाया रे रखि धांतु बलम देखबार बेटा भी हरि हरि बोलो एही ग्रामवासींकर मंगल हो बलम देखबार बेटा ट्रिपल हरि बोल बोलो नेत्रर झुमरा भांगी जो बलम देखबार बेटा भी हरि हरि बोल सखा हो तो देवकींकर गर्भरे सप्तम गर्भरे रहिथिले बलराम बलराम तो जेते बेला देवकी मातांकर गर्भ 1.5 मास हेई गला देवकी माता सही नहीं पारी आ कोटि सिंह पराक्रम जे प्रभु मंगल धरा सही न पारिले देवकी सप्तम गर्भ बोला गर्भभार सही न पारी देवकी आकुल हेले आकुल होइण देवकी रोहिणी को कहिले देवकी जेते बेले सप्तम गर्भ संतानटा सहिनी पारली कोटि कोटि सिंहर जेंता बल थिला सखा बलराम कर हेंता बल थिला तो सप्तम गर्भ संतान को सहिनी पारी करी देवकी जेते बेले प्रतिदिन सुद स्नान करि जोथिले केनके जमुना नई के सखा तो सही समय रे रोहिणी वसुदेवंकर दुईटा भारी जा प्रथम पत्नी हेले देवकी द्वितीय पत्नी हेले रोहिणी तो रोहिणी को देवकी कहली हे दीदी मुझे आगे छटा कुमार के जन्म कली मत टिके भी कषण नहीं है ई संतानटा जे मोर गर्भवास रे अछि ई संतानटा के जदी नष्ट नहीं करमी बोले मोर प्राणटा चली जीवा बोले सखा दीदी के कहउछन हां हां दुई भौणींकर विषय वार्ता आलाप चली से तो रोहिणी काना कोले गुटे गछर पतर के छिड़े आनले सखा आउ देवकींकर काने खुची देले 1.5 मासर छुआ रास्ता रे गली पड़ी गला तो से पतर कहीदेले भल नहीं है सखा अनेक गुड़े माँ माने हिंसा हकार करसन तो देवकींकर सप्तम गर्भपात हो गला माने जेंता कि कली जुगे कहूछु माने छुआ के टिके नष्ट करि दियो खराब करि दियो नि बोलसन से जुगरे चेरी मुली जेंता औषध थिला पूर्व पुरुष रे ऋषि मुनि माने आयुर्वेदिक औषध बिकुथिले
এই যুগরে শোনা মেডিসিন বনিছি সখা होय होय সে যুগরে তো আয়ুর্বেদিক চালিথিলা তো সেই পতর আনি করে যেতবেলে দেবকীঙ্কর কানে খোঁজি দিছন 1.5 মাসর ছুয়া রাস্তারে গলি পড়ি গলা गोली पड़ी गला তো সৈন্য বল মানে যেতবেলে দেবকী আউ বসুদেবଙ୍କୁ নেই করে বন্দী করে পুনি থরে পৌঁছি গলে তো ইয়াড়ে শূন্যরে আকাশবাণী হেলা होय होय কি হে রোহিণী रोहिणी হে বসুদেবঙ্কর দ্বিতীয় পত্নী রোহিণী এইটা হেলা অক্ষয় ব্রহ্ম ब्रह्म সেটাকে তুমি পান কর তোমার গর্ভর গোটে সুন্দর শিশুটি জন্ম হেবা তা না হইবা বলরাম বইলে সখা সেফটি লাগি সূর্য বল্লদেব গোটে ওড়িয়া সাহিত্য কবিরে গোটে পদ কহিলে क्या बोली দুলু দুলু দুলকু দুলা দুইটা মার গুটে পিলা দুলু দুলু দুলকু দুলা তিনটা মার গুটে পিলা দুলু দুলু দুলকু দুলা দুইটা বাপার গুটে পিলা দুলু দুলু দুলকু দুলা তিনটা বাপার গুটে পিলা দুলু দুলু দুলকু দুলা ছটা মার গুটে পিলা দুলু দুলু দুলকু দুলা 12টা বুয়ার গুটে পিলা সেতিলাগি কবি মহোদয় মানে ওড়িয়া সাহিত্য বর্ণনারে ওড়িয়া লাখিলে লেখা আছে সখা তো দুলু দুলু দুলকু দুলা দুইটা মার গুটে পিলা হেলে কি ये हो আপন মানଙ୍କର হলধর বলরাম राम দেবকীঙ্কর গর্ভরে 1.5 মাস রহি করি রোহিণীঙ্কর গর্ভরে বাকি মাস রহি করি 6 बोलो জন্ম হেলে কি বলরাম এবে আসিগলা কৃষ্ণ জন্ম আহা একদিন করে দেবকী নারী সহিতিলে পৃষ্ঠ কষ্ট বিচারি যে হেমন্ত সময়ে শ্রীকৃষ্ণ আসি ताक दे ই মাতাঙ্ক চরণে নমিলা বসি যে বইলে গো মাতা মতে গর্বে দিও স্থান তো দেবকী কা বইলি তোর গর্ভবার মুই সহি পারমি প্রথমে বলরাম রহিଥିଲେ মুই সহিনি পারনি पानी হেলে তোর গর্ভবার দিবে সহি পারমি কে বইলে পুনি হসি কহন্তি শ্রী বচ্ছি তোর গর্ভরে মামু কষণ ন দেবী জননী গো মাতা রহিথিবি ফুল পরি তো নারায়ণ আসিকি কা বলে দেব কি মুই তোর গর্ভরে কষণ নাই দিয়া গো মা মুই কেবল ফুল পরি রহিথিমি जंता फूल गछ जंता फूल रहते हंती रहते में ହଁ ସଖା ଯେନ୍ତା ଫୁଲ ଗୋଟେ କମଳ ଜିନିଷଟା ଛୁଇ ଦେଲେ ଯେନ୍ତା କୋମଲ ଲାଗ୍ସି ସେହିପରି ଗମା ଫୁଲ ପରି ରହିଥିବି ତୋ ଗର୍ଭରେ ବୋଇଲେ हमर कली जुगे कथा ती नहीं होছে क्या हो फूल के क्या गछ के क्या फूल बोचनी बोलसन गे ତ ସଖା ଏବେ ତମର ବଟା ଟିକେ ଧର ଆହା ସେଠାରୁ 12 ମାସ ବହି ଗଲା କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ଗୋଟି ମଘା ନଥିଲା ସେହି ରାତି କୃଷ୍ଣ ହେଲେ ଜନମ দেখি দেলে কৃষ্ণ কলা বাদন বসি ভাবে বসুদেব ভাদ্রব মাস কৃষ্ণ পক্ষ অর্ধবার মান হেলা রবিবার সিংহ রাশি ধরি যেতেবেলে কৃষ্ণ জন্ম হইছিলে তো কৃষ্ণ তো ছখা নীল বর্ণ মুই কলি যুগে কৃষ্ণ বলি করি এটা হোয়াইট পাউডার মানে ধোপ পাউডার লগেছে কৃষ্ণ হেলা নীল বর্ণ তো সখা হ নীল বর্ণর উপরে যেতেবেলে কৃষ্ণ জন্ম হয়ে গেলে বসুদেব চিন্তা করুছন क्या बोली হে প্রভু ভগবান भगवान নাই দেলে নাই পছে দেইছি তো होय होय হেলে ইটা গুটে কেন কলিয়া মুহা ছুয়াতে দেইছ বইলে সবু পোকে তো কংস মারি দেলা मारी देला गुरा गुरा छुआ मन के ই কলা ছুয়া টিকে ভিন্ন রূপরে জন্ম হইছি ই ছুয়া ভেল কংসকে মারলে মারবা मारबा মুই মরি গলে মরি পথে জিমি হেলে কংসরাতে ই ছুয়াকে নাই দিয়া বইলি আর বসুদেব কানা কলে সখা আহা তোমার খপরা গোটিয়ে থিবারু এ দেখা কৃষ্ণଙ୍କୁ নেই ভরিলে এ দেখা কৃষ্ণଙ୍କୁ নেই ভরিলে বসুদেব দেখা কৃষ্ণଙ୍କୁ নেই ভরিলে বসুদেব সখা হো সিঙ্গুলিটা হাতরে লাগিছে তম্বার খপরা দেবগণ মানে যেতেবেলে আসিকরি দেইছিলে কে দেইছিলে তম্বা খপরা
ନା ବେଦପତି ବ୍ରହ୍ମା ଆସିକରି ତମ୍ବା ଖପରା ଦେଇଥିଲେ ଦେଇଥିଲେ ତ ତମ୍ବା ଖପରାରେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଭରି ଦେଇଛନ୍ ବସୁଦେବ ହାତରେ ତ ଶିଙ୍କୁଲି ଲାଗିଥିଲା ନା ସଖା ଲାଗିଥିଲା ସେ ଶିଙ୍କୁଲିଟା କିଏ ଫିଟେଇଲା ଏଟା କରି ଖୁଲ୍ଲା ହେଟା ସଖା ଯୋଗମାୟାଙ୍କର ଯୋଗ ଲାଗିଗଲା ସବୁ ସୈନ୍ୟବଳ ମାନ ତ ସହିଥିଲେ ତ ତାପରେ କାଣା ହେଇଛି ହେଇଛେ আহা পাদশ্রী গুলি পিটি পড়ে দূরে কবাট ফিটিলা গগুতরে কবাট ফিটিলা অর্ধরে বলবে তা জগুয়ালির পিঠি পাদ দেই জগুয়ালির পিঠি পাদ দেই জগুয়ালির পিঠি পাদ দেই মুন্ডরে বহাই যাউছি সেই ঘর অন্ধকার রাতি সখা হো যোগমায়াঙ্গর যেতেবেলে যোগ লাগিগলা দ্বাদশ শিঙ্কুলি ফিটিগলা সন্ধ্যাবেଳ মানে যেন অচেত পড়িকি শোইଥିଲେ ତାହାଙ୍କୁ ଡେଇଁ ଡେଇଁ କରି ବସୁଦେବ ମୁଣ୍ଡରେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବୋହି ବୋହି କରି ଡେଇଁ ଡେଇଁ କରି ଯାଉଛ ତ ବନ୍ଦୀ ଗୃହରୁ ଯେତେବେଳେ ବାହାରି ଦେଲେ ସଖା ଘୋର ଅନ୍ଧକାର ରାତି ବନ୍ଦୀ ଗୃହରେ ସିନା ନାଇଁ ଆଗେ ଲାଇଟ ବଲ ନେଇ ଥାଇ କାଣ ଜଲୁଥିଲେ ଗୋଟେ କାଠ ଗଣ୍ଡିରେ ସଖା କପଡାକେ ଘୁରେଇ ଦେଇ କରି ଘିଅ କିମ୍ବା ତୈଳ ଦେଇ କରି କାଣ କରୁଥିଲେ ଜାଲି କରି ଏନ୍ତା ରଖୁଥିଲେ ଆର ଆଗେ କାଲେ ପୂର୍ବ ପୁରୁଷ ଆମର ଦାଦି ଅଜା ମାନକେ ଧରି ଦେଖବ ଡିବରି ଗୋଟେ ଗୋଟେ ଜଲୁଥିଲେ ଯେନ୍ଟା କି ମାଟି ତେଲ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ তো বন্দী গৃহরু যেতেবেলে বসুদেব ভাগি যাইছন দেখিদেলি যে ঘোর অন্ধকার রাতি মুড়কে পিটুছন সখা আরে হে প্রভু ভগবান যদি আজকে জিমি বেলা কিছু বি নি দিসবা টামড়ি ঢুমড়ি হিকরি যাবার পড়বা বলুছন আর যদি পচকে মই ফিরি দেমি কংস রাজা আজ দুই বাপকে খড়গ বহরে করে সাঙ্গে সাঙ্গ কাটি দেবা বলুছন বলে আজকে বি গলা মনে আর পচকে বি গলা মনে বলে যেতেবেলে মরে ভয় চিন্তা কলে সে সময় কানা হইছে আহা স্বর্গরে থাই বলন্তি দেব ভয় ন কর আহে বসুদেব নন্দ গপ ঘরে চলো বহন দুহিতা গোটিয়ে হইছে জন্ম পুত্রକୁ রখি সেঠারে আহা বিজুলি কন্যাকু নেণ আসিবু স্বর্গরে থাই করি ইন্দ্র চন্দ্র সূর্য আদি দেবা দেবী কা বইলে হে বসুদেব তুমি ভয় নাই কর কৃষ্ণଙ୍କୁ নেই করি গোপপুর নন্দ ভুবনে রখি দিও বিজুলি কন্যাটে জন্ম হয়েছে সেই কন্যাকু আনি করি পুনি থরে বন্দী গৃহরে পৌঁছি যাব বইলে যাহা বি হো মু একলা ভাবুଥିଲି মোর সঙ্গে দেবগণ মানে অছন বইলে আউ বসুদেব যেতে কৃষ্ণଙ୍କୁ কাণ কলে বিজুলি ধটকে রাস্তা বনলা বলি করি ধীরে ধীরে করে বসুদেব গলে সখা তাপরে কানা হেলা আহা প্রথম চরণ পড়াই দেলা নাভি পেটে পানি যাই লাগিলা দ্বিতীয় চরণ পড়াই দেলা চক্ষু না সাকন বুড়িলা ভাসিবাকু লাগে বসু তো যমুনা নইকে যেতেবেলে যাই করে দেখি দেলি যে বড়ি করে আসুছে প্রথম চরণটা যেতেবেলে যমুনা নদীরে পকাই দেলে বসুদেব তাঙ্কর নাভি পেটে পানি লাগিগলা সখা দ্বিতীয় চরণটা যেতেবেলে বড়াই দেলে কান বুড়ি গলা তাঙ্কর আখি বুড়ি গলা নাক টিকে টিকে বুট বুট বাহারি থিলা উপর তো যেতেবেলে নিঃশ্বাস টিকে নেই করে যাউছন বসুদেব যেতেবেলে ভাসবাকে লাগলে সখা কৃষ্ণঙ্কর পাদ যমুনা নদীরে ছুঁই হয়ে গলা তো যমুনা নদী প্রমাণ কলে মানে দর্শন কলে আউ সাঙ্গে সাঙ্গ যমুনা নদী পাদে পানি পলি আসলে সখা সাঙ্গে সাঙ্গ কমি গলা তো কৃষ্ণଙ୍କୁ নেই করে নন্দ ভুবনে রখি দেলে বসুদেব বিজুলি কন্যাকু আনি করে বন্দী গৃহরে রহি যাইଥିଲେ তো ধান কর দোসরা টাইম হেলা না দোসরা বেশি লমালে ভল নাই সে তো এবার সমস্তঙ্কর ইয়ং ভাইনা মানকর লাগি ইয়ং মালক মানকর লাগি গুটে চটনি দিয়া যাও কেতি দেব চটনি